समदिरकून जय सेवा ईद मावा कोया समझना लक्ष्मीना पूजा इतके लक्ष्मीना पूजा इतके नेण बेरेंकी ಕರೆಮಾ ಊರು ಗಟ್ ಮಾಡಿಕಿ ಇಂತರು ಕರೆಮಾಯ ಊರು ಬತಾಯಿಸಲೆ ಬತ್ತಿ ಕಾಲ್ ಕೆರಂತ ಡಿವೆದನ್ಗ ಲಕ್ಷ್ಮಿ ಡಿವೆ ನೀರು ಸಂತೇರು ಮಾವನೇಡು ಗಟ್ ಮಾಡಿಕಿ ತೆಕ್ಕಿ ತಪ್ಪು ತಾನೊಂದು ಲೆಕ್ಕ ತಾನೊಂದು ವಿಚಾರ ತಾನೊಂದು ಅಚಾರ ಅದೆಲ್ಲ ಆಸಿ ತಾನೊಂದು ಘಟ್ ಮಾಡಿಕಿ ತೆಕ್ಕೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ಬೆರೆ ವಾಸಿ ನಿಲಂತತೆ ನರಕ ಬೆರೆಂಕಿ ಪೆಸಿಸಿ ಜ್ಯೋತ್ ಸೂಡ ಅಂತಾಯಿ ಘಟ್ ಸೂಡ ಅಂತಾಯಿ ते बद्रोनु शांतीन वल मनंत यद्रोन लक्ष्मी मनंत बद्रोन बेरेंकी शांति मनो याग लक्ष्मी मनो ते बसकेडिगे मने मावर कोय समझने समदिरकुने शांति ते मंदना सुखशाल मंदना डोपामिन जावसियना समदिरकुन बेरेंकी अनसियना धनसियना इच्छरिनाव विनंती मंत अदेन लासी नन बेरेंकी